हेलो दाई, आप सब ला गुड मॉर्निंग। अउ मैं हरव थोतू, सुभाष मोर बड़े भैया हे। वीडियो में मैं ओकर छोटे भाई बनथव, मैं हरव। तो आज छोटू व्लॉगिंग करही, जो कि मोर हमेशा वीडियो मन मा छोटू कैरेक्टर एक ठो रहिथे, ये वाला। तो ये व्लॉगिंग। तो चलो गाइस, मैं सो के उठ गया हूँ अभी, मुंह कान धो के ब्रश व्रश कर के अभी करथव नाश्ता। तो सबले पहली नाश्ता में ताय बने मम्मी कन पूछथन, ताय बने वो? पास्ता। पास्ता बने, ये दे तलाहिल नहीं तालत हे। तो सबले पहली हमन पास्ता खाथन, तब मजा आही। लाबे में तमला में बैठे हूँ। चलो तमला में आ जाए तो सबसे पहले इसको ऐसे ऑन कर ले। ये साले सूते हे, देखत हो, ये दे, ये दे तैसे सूते हे। एला अब्बल मारहूँ तब मजा आही मोला। तो सबले पहली अभी नाश्ता करथन भैया, भूख लागत हे एकदम। चलो, चलो, चलो। ये फिल्टर ह थोड़ा थोड़ा हट जाथे तभी तभी। तो ये आगे मोर पास्ता, अउ मैं एला खाहूँ, लेकिन दलम दलम हे, दइथे लाथूँ, दलत हवय। ये पानी दइथे लाथ देथव, दिलय मत, लेकिन मजा आही। चलो पास्ता खाते हैं। तो दोस्तों पास्ता खाथन, मस्त लगत हे एकदम, मजा आ गया। मजा आ गया यार। तो दोस्तों अभी नाश्ता कर डले हम, अउ ये रे आमा ला खा हे, आमा खा के देखथन तैसे वाला हे। ये थोड़ा थोड़ा कच्चा भी हे अउ थोड़ा पत्ता भी हे, खा के देखथन तैसे लागथे। ये तो ठीक हे यार। मैं सोचत रहेंव कच्चा आम टाइप लगथे तइसे, लेकिन ये तो पत्ता आम टाइप लागत हे, मस्त लागत हे। मस्त लागत हे, तो पूरा पते हुए हे। बले आम जैसे खाथन ना, वइसने लागत। मम्मी अंदूल लेवत हे, अंदूल खाबो मोर बर। अंदूल आ ले वो। ले, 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 ले। छोटू बर ले ले। तो दोस्तों, मैं जात हूँ अपन रूम मा, भाई ला उठाथन, सुते हवय नाश्ता तले बर। चलो, चलथन, मैं सुते उठ देव सुबह ले। तो मैं पहुँच देव, हाँ। जाले तो बुलाथे नाश्ता तले बर। तो छोटू ब्लॉदल थे साथ, ये देखो, यहाँ दिखत हे छोटू, अउ एती सुभाष। ये देखो, छोटू, छोटू। तो आज अपन ब्लाइंड डेट ब्लॉगिंग कर ले हैं, मजा आए दादा जी, नहीं बताना ठीक है। तो आज बताहूँ मजा आती नहीं छोटू ब्लॉगिंग मा, त एकाध वाला अउ बनाहूँ अइसने छोटू ब्लॉगिंग मा। तो दोस्तों, अभी लाइस थे, का लाइस थे वो? जामुन। जामुन लाइस थे, मैं अंदूर समझत रहे हूँ। जामुन खाबो, जामुन। लेकिन एला ना नमक मा खाबो त अच्छा लागही, ऐसे मजा नहीं। नमक मा खाबो। एती ताय घला थे। ये लइका टाइप पवाए हे, ये देखो, ये देखो, ये साले सूते हे दिन भर। हा, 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 हा। छोटू ब्लॉगर, लाइक तलो, फॉलो तलो, शेयर तलो, छोटू ब्लॉगर। अउ अच्छा लगे तो कमेंट तलो, ताकि अउ छोटू ब्लॉगर वीडियो बनाही। चलो, मोला ना थोकन बाटी ठेले के मन तलत, लेकिन तोनो टूरा मन नहीं है, त मैं टाइम पास ऐसे धर म ठेलहूँ माले वाला, मजा आही। चलो, तो हमर पास हे बाटी दू ठन, एक ठन बाटी ले मैं लद दे हूँ, अउ एक ठन ला यम ले मारहूँ। ये दूर हवय, लेकिन टेमला म ना पात दिखत हे, त यम ले मारहूँ। टाइम पास अइसने ना बचपन म मैं हा अइसे हे ठेलहूँ बाटी धर म टाइम पास। प्लेटिस तलव निशाना लगाए ते तो अभी अउ तलथंव। तब जी मैं थोतू बने हंव, तब बाटी ठेलबो दी, तब मजा आही। तलो। देखबे बाबू, किसका पापा कौआ के पटा ये देखो कैसे पड़ी। तो वो मारा दे। ये देखो, अउ कैसे पली। अच्छा नहीं थाना है ना मोल। तो देथे, तैथे पलथे, मोल थे बहुत नहीं थाना लीत पहली मोल। मैं बहुत ठेला हूँ। अभी देथे हूँ, लदा तल तीन दो, इतने पल दे। हाँ, अउ आप मन ला एक बात बताना लीत हे। सुभाष, यानी मोर लीडर दादे कॉलेज के बीए फाइनल ईयर ते। मैं ग्रेजुएट हो देव, पास हो देव, पूरा फर्स्ट डिवीजन से पास होए हंव, वो भी 67%, 67% से पास होए हंव। अउ एक बात, खास बात बताऊं, मैं ना पढ़त नहीं ले हूँ, पूरा साल भर नहीं पढ़े ले हूँ, सिर्फ लास्ट पेपर के ना, 1-2 घंटा पहली ऐसे ना क्वेश्चन मन ला पढ़ पढ़ के गे ले हूँ। पूरा ना दिमाग म थमत पूरा टॉपिक ला लिखे हो तहाने। मोला मजा इनाम थे आदे तबल ती अब्बल धन पढ़ने वाला, दिन भर पढ़त ला है, पता है। तो मतलब पूरा थाल बल पढ़े, बित्ता तो लोज के लोज पढ़त ला है, रात भर दिन भर। और पेपर के एक हफ्ता पहली ते तो लो मन ले दादा आगे मोर नंबर ह। बोला देते हती आदे ओ मन ऊपर दिन भर पढ़त ला है। अच्छा टॉपर मन के ओतर ले दादा आदे। और कई धन टॉपर मन के मोर ले दादा आहे, लेकिन 1-2 परसेंट दादा आहे, 1-2 परसेंट बस। तातिया दाय मोर थमन नहीं आथे, मोला ना हबीबी बनना है, वीडियो बनाना है हबीबी कल के। तो मैं सोचत हूँ तपला नहीं तालहा हबीबी बनहा, अउ ता कॉमेडी वीडियो बनाहा इंस्टाग्राम बल। मोल तद्दी उठावत वो दे देथो। मैं नहीं दिखाने वाला ले हूँ, लेकिन अचानक दिख देना तो दिखा देता हूँ, वो दे तद्दी दिखत। अउ मोल मेडल ला ये में लग दे मम्मी है, ये ला मैं तान ते रखा, ऊपर मत ये में लग दे यार। ये मोल मेडल ला ऊपर में रखा ना, इतने लग दे, ध्यान नहीं देता हूँ। धर ला तेन तलिस ता। छोटू आप मन ला एक दाना सुनाही, वो भी हिंदी दाना सुनात हो, छत्तीसगढ़ी नहीं सुनाओ, छत्तीसगढ़ी वो सुनाहा, लेकिन मोल अभी हिंदी तलत मोर माइंड में बाल बाल तेता थी। हाय मेरा दिल तुलाते ले दया, तुलाने वाला मेला तातिल। हाय मेरा दिल तुलाते ले दया, तुलाने वाला मेला तातिल। मजा आई थी नहीं। छत्तीसगढ़ी गाना भी सुनाथा नहीं था, मस्त वाला। तुली पान ठेला वाली दिल म थमाए, मोहनी बुती दाल ते तात पान थवाए। तुली पान ठेला वाली दिल म थमाए, मोहनी बुती दाल ते तात पान थवाए। मैं हो देव तोर दीवाना, मोला घंटे कहीं बताना ले। आदे लाइन ला भुला देव यार, ले तुली वाला लाइन ली इतना ते कल थे तीछे। तो अभी थोथू थाते थाना, थाना में हवय दाल भात, अताल अउ तलमता भाजी। अम्मा कले पूछे हो मैं, हाँ, क्या भाजी है की ते का, बल्कि भाजी मन मोल समझ नहीं आए। सिर्फ प्याज भाजी, लाल भाजी, अउ एक दू ठन भाजी मन समझ आथे, तान ओतल बाद ना थेम थेम लिथे ती भाजी समझ नहीं आए। तो तलो आज घी के साथ खाबो भात अउ दाल, दाल में घी मजा आ जाथे, तो तलो देथो। थाना थाते हम मजा आए दा। तो दोस्तों, थोथू अभी तरत हे थोड़ा बहुत पुथप मारबो, पुथप, चल, पुथप। तो थोथू पुथप मार डालिस, ऐसे ऐसे बहुत बार मानू, उतर बाद थोड़ा देर निकलत जात हे ना, ते लोग तम तले बल भी बनाबो थोड़ा। ऐसे ऐसे वाला तलबो, ऐसे ऐसे वाला, ऐसे ऐसे वाला, ऐसे ऐसे वाला, ऐसे ऐसे वाला तलबो, लेकिन अभी नहीं दिखात। ओला मैं तुक तात तला वीडियो में नहीं दिखाऊं दादा। हाँ। अरे यार, फिल्टर हटत दात ली त थुबात भैया दिखत लेत बाल बाल। लेकिन आप मन समझ देव ना, वो थोथू हले आत बल थोथू बने ब्लॉग बनात ता। लेकिन फिल्टर नहीं दिखत ली ते, थुबात भैया दिखत ली। हाँ, हाँ। तो देखो दोस्तों, मैं थक गया हूँ थोड़ा, पसीना पसीना हो गए। थोथू लेकिन दिखत नहीं हो, फिल्टर गायब हो गए। अभी दिखत थुबात भैया, थुबात भैया मतलब धर्म इतने एक्सरसाइज चला थे, बॉडी वॉडी ज्यादा नहीं बना, इतने टाइम पास थोड़ा तंदुरुस्त रहना चाहिए ना, थोड़ा बहुत तेथल थे। तो गाइस, छोटू अभी निकले हे साइकिल में, देखो धूमे वाल थाम तो मस्त, तो साइकिल में धूमथन मस्त अभी। ये देखो, वो मोहल्ला साइड जात हो मैं, हाँ, अपन मोहल्ला साइड धूमे वाल, ये तलप ले, तो तलथन। तो दोस्तों, मैं धूम ते आ देव, मैं दे ले हो दल तलेवा तलब, मतलब छत्तीसगढ़ी खाना बनथे ना, गल कलेवा, उहाँ दे ले हो। हाँ, माइट म तू तू दाना वाना दात ले हन, मैं मिटली तलत ले हन, ओकर बाद वापस आ देन। अब मस्त थाना वाना था के देथो, तद्दा पहिन ले हन, ये देथो, तद्दा पहिन के अब थोड़ा धूमे बल दाबो दोस्त तला। तब वीडियो अब बनाहूँ तो दादा लंबा हो जी, तेतर ले ना अभी इंत तलता हूँ। आप मन ला वीडियो तैथे ला दी, कमेंट में जरूर बताहू। अउ थोथू ते अउ ब्लॉग तैये त कमेंट में जरूर बताहू, त मैं बनाहूँ। अउ अच्छा लगी तेन ला बताहू जरूर, अउ नहीं लगी तेन ला बताहू, ठीक है। तब मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।